चंद्रमामनुजो जातः चक्षो सूर्यो अजायत उगादिन्द्र जागृजायत दूरमस्मच्चत्रुवो यद्वेदो तदिन्द्राग्ने कृतधान् तत्विषागे भगो देवानुपदन्तेभ्यो पश्चात् पुरस्कारभजन्मोऽस्तु आचार्याय प्रसज्यधारिणे नमो भजं वै श्रवणाय कुर्महे कामेश्वररूपै श्रवणो दधातु वेदाय वै श्रवणाय महाराजाय नमः केतुं गृह्णन्नकेतदेवेषु पर्यन्ति देवाः नमो प्राजपतये नमो गणपतये नमः प्रभुपतये नमस्ते अस्तु लम्बोदराय वेदाय विघ्नयादिने विभुताय श्रीमहामोक्ताये नमो नमः ॐ लोकवीरं महापूज्यं सर्वरक्षाकरं विभो पार्वती हृदयानन्दं शास्तारं प्रणवाम्यहो